हूअं त हर इंसान खे ॾींहं में वधि खां वधि पाणी पीअण जी ज़रूरत हूंदी आहे, पर खीर पियाक ॿारनि जो मामलो मुख़्तलिफ़ हूंदो आहे। माहिरनि जो चवणु आहे त 6 महीननि खां घटि उमिरि जे ॿारनि खे पाणी पीआरणु ख़तरनाक साबित थी सघे थो। कॾहिं कॾहिं इहो मौतमार बि बणिजी वेंदो आहे। जॾहिं त असां वधीक पाणी पीअंदा आहियूं त इहो रत में शामिल थियणु शुरू थींदो आहे, जंहिं सबबि रत में मौजूद लूण या सोडियम जी सतह घटिजणु शुरू थी वेंदी आहे। जॾहिं रत में सोडियम जी सतह घणी घटिजी वेंदी आहे त जिस्म हाइपोनेट्रिमिया जो शिकार थी वेंदो आहे। अहिड़ी कैफ़ियत में जिस्म जा सेल्स वाधू पाणीअ खे जज़ब करे सोडियम जी सतह मामूल ते आणण जी कोशिश कंदा आहिनि। नतीजे में जिस्म जा सेल्स फूकणनि जियां फूकिजी वेंदा आहिनि, जंहिंसां उल्टीअ वारी कैफ़ियत थींदी आहे। इहा कैफ़ियत एथलीट्स में बि आम हूंदी आहे, छो त हू वधीक पाणी पीअंदा आहिनि। अहिड़ी सूरत में पाणी दिमाग़ जे सेल्स ताईं पहुची सघे थो, जंहिंखां पोइ दिमाग़ जा सेल्स बि फूकिजी वेंदा आहिनि ऐं खोपड़ीअ ते दबाव पवंदो आहे। इन सां दिमाग़ खे नुक़सान पहुचण जो ख़तरो हूंदो आहे, जॾहिं त मौत जो बि ख़दशो पैदा थी वेंदो आहे। पर इन मामले में परेशान थियण जी ज़रूरत नाहे, छो त मुकमल बालिग़ इंसान जे जिस्म में घणो पाणी पीअण सां मौत जो इम्कान घटि हूंदो आहे, पर खीर पियाक ॿार अहिड़ी सूरतहाल जो शिकार थी सघनि था। ॿारनि जा गुर्दा मुकमल तौर ते वाध वेझ हासिल नाहिनि करे सघंदा, इन लाइ पाणी गुर्दनि में फिल्टर थियण बदिरां रत में शामिल थी वेंदो आहे। अहिड़ीअ रीति थोरो पाणी बि ख़तरनाक साबित थी सघे थो। रुगो पाणी न, पर फॉर्मूले वारे खीर में वधीक पाणी हुजे तॾहिं बि अहिड़ी सूरतहाल पैदा थी सघे थी। अहिड़ी सूरत में ज़रूरी आहे त फौरी तौर ते ॿार खे डॉक्टर ॾांहुं वठी वञिजे, जेको खेनि रत में सोडियम जी मिक़दार खे मामूल ते आणण लाइ मुख़्तलिफ़ पाणियाठ इस्तेमाल कराईंदो।